पीटीआई जे कारकुन अली बिलाल उर्फ ज़िल शाह जी वालदा पुट जी हिफ़ाज़त में नाकामी जो ज़िम्मेवार तहरीक इंसाफ़ के करार ॾेई छॾियो। निजी टीवी खे इंटरव्यू ॾींदे ज़िल शाह जी वालदा चयो त मुंहिंजे पुट खे साज़िश सां क़त्ल कयो वियो आहे, उहो सभु कुझु तहरीक इंसाफ़ वारनि कयो आहे। हुन वधीक चयो त जॾहिं खां इमरान ख़ान खे गोली लॻी, ज़िल शाह हर वक़्तु ज़मान पार्क में ई वेठल रहंदो हो। वो चवंदो हो त इमरान ख़ान मुंहिंजे वोट सां वज़ीर आज़म बणजंदो। अली बिलाल जी वालदा चयो त ज़िल शाह इमरान ख़ान जी हिफ़ाज़त करे रहियो हो, पर मुंहिंजे पुट जी हिफ़ाज़त न कई वई। हुन चयो त यास्मीन राशिद असांखे फ़ोन करण बजाए ज़िल शाह खे इस्पताल खणी छो न वई। उन मौक़े ते ॾुखायल माउ चयो त इमरान ख़ान खे चवां थी त तुंहिंजी वॾी महिरबानी, मूंखे मुंहिंजो पुटु वापसि ॾेई छॾियो। मुस्लिम लीग नून पंजाब असेंबली जे चूंडनि में हिस्सो वठण जो फ़ैसिलो करे वरितो। मुस्लिम लीग नून पंजाब जे समूरनि सीटनि तां पंहिंजा उम्मीदवार बीहारण जो फ़ैसिलो करे वरितो आहे। मुस्लिम लीग नून जे अॻुवान नवाज़ शरीफ़, शहबाज शरीफ़ ऐं मरियम नवाज़ सां टेलीफोन ते राब्तो कयो आहे। नवाज़ शरीफ़ जे शहबाज शरीफ़ ऐं मरियम नवाज़ सां पंजाब असेंबली चूंडनि ते ॻाल्हियूं थियूं। पार्टी ज़रियनि मूजिबि मुस्लिम लीग नून पंजाब जे समूरनि सीटनि तां पंहिंजा उम्मीदवार बीहारण जो फ़ैसिलो कयो आहे। मरियम नवाज़ समूरे पंजाब में उम्मीदवारनि जी चूंड ते सिफ़ारिशूं नवाज़ शरीफ़ ॾांहुं उमाणे छॾियूं आहिनि। पार्टी ज़रियनि जो चवणु आहे त नून लीग जे हतमी उम्मीदवारनि जी चूंड पार्लियामानी बोर्ड जी सिफ़ारिशनि ऐं इंटरव्यू खां पोइ थींदो। नवाज़ शरीफ़ पार्लियामानी बोर्ड जी पाण सदारत कंदो। ज़रियनि मूजिबि नवाज़ शरीफ़ ॻाल्हियुनि में चयो आहे त पंजाब असेंबली जे चूंडनि लाइ टिकट मेरिट ते ॾिना वेंदा। हुन यकीन ॾियारियो आहे त पार्टी टिकट ॾियण वक़्तु नज़रियाती कारकुननि खे नज़रअंदाज़ न कंदी। मुल्क जी तारीख़ में पहिरियों भेरो ग़रीब अवाम लाइ रमज़ान जे भलारे महीने में मुफ़्त अटे जी फ़राहमी जो पैकेज तयारु कयो वियो आहे, जंहिं तहत शुरूआती तौर ते पंजाब जे 1 करोड़ 58 लख घराणनि खे मुफ़्त अटो विरहायो वेंदो। वज़ीर आज़म शहबाज शरीफ़ जी सदारत हेठि रमज़ान पैकेज तहत मुफ़्त अटे जी फ़राहमी बाबति इजलास थियो, जंहिं में पंजाब हुकूमत तरफ़ां रमज़ान में मुफ़्त अटे जी विरासत जे प्रोग्राम ते तफ़सीली ब्रीफिंग ॾिनी वई। वज़ीर आज़म खे ॿुधायो वियो त रमज़ान मुबारक दौरान समूरे पंजाब में 1 करोड़ 58 लख घरनि खे मुफ़्त अटो विरहायो वेंदो। वज़ीर आज़म हिदायत कई त मुफ़्त अटे जी विरासत ते कंहिं बि क़िस्म जो समझौतो क़बूल न कंदासीं। अटे जी विरासत 8500 यूटिलिटी स्टोर्स जे ज़रिए कई वेंदी ऐं अवाम जी सहूलियत लाइ अटे जी विरासत लाइ वधीक 20,000 पॉइंट्स बि क़ाइमु कया वेंदा। वज़ीर आज़म हिदायत कई आहे त मुफ़्त अटे जी विरासत शिफ़ाफ़ तरीक़े सां यकीनी बणाई वञे, चोरी रोकण लाइ जदीद टेक्नोलॉजी जो इस्तेमालु कयो वञे। वज़ीर आज़म चयो त मुफ़्त अटे जी विरासत 25 शाबान खां 25 रमज़ान ताईं कई वेंदी। वफ़ाक़ तरफ़ां ॿियनि सूबनि खे बि हिन प्रोग्राम में मदद कई वेंदी। तहरीक इंसाफ़ जे चेयरमैन इमरान ख़ान चयो आहे त मुंहिंजी हयाती खे वज़ीर आज़म ऐं घरू वज़ीर खां ख़तरो आहे। उन लाइ सुप्रीम कोर्ट खां सिक्योरिटी घुरे रहिया आहियूं, छो त असांखे हुकूमत ते भरोसो न आहे। बरतानवी ख़ाबरू इदारे खे इंटरव्यू ॾींदे इमरान ख़ान चयो त जहिड़ी तरह पंजाब जे निगरान हुकूमत असांजी पार्टी मथां चूंड रैली कढण ते पाबंदी लागू कई ऐं मुंहिंजे मथां 80 खां वधीक केस दाख़िल कया विया, उन मां ज़ाहिर थिए थो त असांजी पार्टी खे चूंड मुहिम हलाइण जी इजाज़त न आहे। लाहौर में समूरियूं पार्टियूं सियासी सरगर्मियूं करे रहियूं आहिनि, पर निगरान हुकूमत सिर्फ़ असांजी रैली ते पाबंदी लॻाई आहे। हुन चयो त हाणे जॾहिं असां पंहिंजी चूंड मुहिम हलाइण चाहियूं था त रैलियूं बि न पियूं कढण ॾिनियूं वञनि। छा असां ईंदड़ चूंडनि में चूंड मुहिम खां सवाइ हिसो वठूं? हाणे सूबाई असेंबली जी चूंडनि में घटि वक़्तु रहिजी वियो आहे। उन सिलसिले में असां चूंड जलसनि जे हवाले सां पंहिंजो समूरो लाहे अमल जल्द ॾींदासीं। पंहिंजे ख़िलाफ़ केसनि बाबति इमरान ख़ान चयो त मूंखे पंहिंजे ख़िलाफ़ दाख़िल केसनि में अदालत में पेश थियण में को बि मसइलो न आहे, पर मुंहिंजी हयाती खे ख़तरो आहे। उन लाइ अदालत खां तहफ़ुज़ घुरी रहियो आहियां। जेकॾहिं हू सिक्योरिटी नथा ॾेई सघनि त वीडियो लिंक ज़रिए पेश थियण जी इजाज़त ॾिनी वञे। घरू वज़ारत बि चिटनि लफ़्ज़नि में चई छॾियो आहे त मुंहिंजी हयाती खे ख़तरो आहे। मां बि अदालत खां उहो ई चई रहियो आहियां त मुंहिंजी हयाती खे ख़तरो आहे, मूंखे सिक्योरिटी ॾिनी वञे। अॻूणे वज़ीर आज़म इल्ज़ाम लॻायो त मुंहिंजी हयाती खे वज़ीर आज़म ऐं घरू वज़ीर मां ख़तरो आहे। उन लाइ सुप्रीम कोर्ट खां सिक्योरिटी घुरे रहिया आहियूं, छो त हिन हुकूमत ते मूंखे भरोसो न आहे।
पाकिस्तान में अमरीकी सफ़ीर डोनाल्ड बिलम चयो आहे त पाकिस्तान जी संजीदा मुआशी मामलनि ते समूरनि शोबनि मां हल कढण जे लाइ कमु करे रहिया आहियूं। इस्लामाबाद में सहाफ़ियुनि सां ॻाल्हियूं कंदे अमरीकी सफ़ीर चयो त पाकिस्तान संगीन अहमियत जोगनि मुआशी चैलेंजनि खे मुंहुं ॾेई रहियो आहे ऐं अमरीका चाहे थो त पाकिस्तान खे मुश्किल वक़्त मां कढण जे लाइ को रस्तो मिले। उन करे पाकिस्तान जी संजीदा मुआशी मामलनि ते समूरनि शोबनि मां हल कढण जे लाइ कमु करे रहिया आहियूं। अमरीकी सफ़ीर चयो त IMF प्रोग्राम बि साॻिए मामले जो हिकु हिसो आहे। ताज़ो ई वाशिंगटन में आला सतही वापार ऐं सरमायाकारी बाबति ॻाल्हियूं कयूं वयूं। हलंदड़ हफ़्ते सीनियर सतह जी तवानाई, सिक्योरिटी ऐं मौसमियाती तब्दीली जूं ॻाल्हियूं थी रहियूं आहिनि। उहे ॻाल्हियूं जेनीवा ॻाल्हियुनि जो फॉलोअप आहिनि। डोनाल्ड बिलम चयो त पाकिस्तान ॿियनि मुल्कनि जी इंसानी हक़नि जे चैलेंजिस खे मुंहुं ॾेई रहियो आहे। पाकिस्तान खे अहिड़नि इल्ज़ामनि खे मुंहुं ॾियणो पवंदो। अमरीकी सफ़ीर वधीक चयो त पाकिस्तान सां अञा बि भाईवार आहियूं। सिक्योरिटी जे शोबे में पाकिस्तान जी मदद लाइ कमु कंदा रहंदासीं। औरत जज ज़ेबा चौधरी खे धमकियूं ॾियण जे केस में सिविल जज डिस्ट्रिक्ट सेशन कोर्ट PTI चेयरमैन इमरान ख़ान जा ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट जारी करे छॾिया। औरत जज खे धमकी ॾियण जे केस में अॼु बि इमरान ख़ान अदालत में पेश न थियो ऐं सिक्योरिटी ख़दशनि ते हाज़िरी खां छूट जी दरख़्वास्त दाख़िल कई, जंहिंखे अदालत रद्द करे छॾियो ऐं इमरान ख़ान खे 29 मार्च ताईं गिरफ़्तार करे पेश करण जो हुकुम जारी करे छॾियो। इमरान ख़ान जे वकील तरफ़ां बरियत जी दरख़्वास्त बि कई वई हुई, जंहिं ते अदालत दलीलनि जे लाइ ईंदड़ ॿुधणी ते धुरियुनि खे नोटिस जारी करे छॾिया। ॿुधणी दौरान सिविल जज राणा मुजाहिद रहीम चयो त इमरान ख़ान अदालती वक़्त ते पेश न थियो त ज़मानत न थियण जोगा गिरफ़्तारी वारंट जारी कंदुसि। जंहिंखां पोइ अदालत ॿुधणी में 12:30 वॻे ताईं वफ़क़ो करे छॾियो। वफ़क़े खां पोइ ॿुधणी ॿीहर शुरू थी त सिविल जज राणा मुजाहिद रहीम चयो त अदालत इमरान ख़ान खे फ़र्द जुर्म जी कार्रवाई अॻियां वधाइण लाइ तलब कयो आहे। इस केस जूं कापियूं ॾियणियूं आहिनि। इमरान ख़ान जी अॼु हाज़िरी खां छूट जी दरख़्वास्त रद्द कयां थो। इमरान ख़ान जे वकील इंतज़ार पंजोता चयो त इमरान ख़ान अॻूणो वज़ीर आज़म आहे। वज़ीराबाद में संदसि मथां कातलाणो हमलो थियो। अञा ताईं इमरान ख़ान मुकमल तौर ते सिहतयाब नाहे थियो। इमरान ख़ान ते ॿीहर कातलाणो हमलो थी सघे थो। अदालतनि खां इमरान ख़ान न पियो भॼे, न ई वरी को बहानो करे रहियो आहे। संदसि अॼु हाज़िरी खां छूट जी दरख़्वास्त खे मंज़ूर कयो वञे। वर्ल्ड बैंक जे वफ़द सिंध जे वॾे वज़ीर सां ॻाल्हियुनि दौरान चयो आहे त ॿोॾि खां पोइ हाणे हीट वेव्स जहिड़ा ख़तरा बि साम्हूं अची सघनि था। वर्ल्ड बैंक जे डायरेक्टर साउथ एशिया जॉन ए रूम वफ़द सां गॾु सिंध जे वॾे वज़ीर मुराद अली शाह सां मुलाक़ात कई। सिंध जे वॾे वज़ीर चयो त पाकिस्तान में मौसमियाती तब्दीलियुनि सबबि 2022 में तबाही आणींदड़ ॿोॾि आई। मुल्क जो अध खां वधीक हिसो पाणी में बुॾी वियो। वर्ल्ड बैंक जे वफ़द चयो त पाकिस्तान में ॿोॾि सबबि 1700 माण्हू फौत, 33 मिलियन माण्हू मुतासिर, जॾहिं त $16 अरब जो नुक़सान थियो। ॿोॾि सबबि वधीक 84 खां 91 लख माण्हू गुरबत जो शिकार थिया। ॿोॾि खां पोइ हाणे हीट वेव्स जहिड़ा ख़तरा बि साम्हूं अची सघनि था। वर्ल्ड बैंक तरफ़ां तजवीज़ ॾिनी वई आहे त मुल्क में ॿोॾि मुतासिर इलाइक़नि में ॿीहर नए सिर सां तामीर शुरू कई वञे। सिंध जे वॾे वज़ीर वर्ल्ड बैंक जे वफ़द खे आगाह कयो त सिंध ज़राअत में बहाली लाइ क़दम खयां विया आहिनि। हारियुनि खे कणिक जे बिज लाइ माली मदद कई वई आहे। ज़री ज़मीननि मां पाणी निकाल करे ख़रीफ़ जे फ़सुल खे पोखियो वियो आहे। मुराद अली शाह चयो त हिन साल सिंध में कणिक जी बहितरीन फ़सुल थी आहे। सिंध हुकूमत कणिक जी इमदादी क़ीमत 4000 रुपया फ़ी मण मुक़ररु कई आहे।